कंजरखाना डे। ब्याहें बिच बी ना बड़ी कंजर खेढ होंदी ऐ। मोए पी पीयै, डफी डफियै नी, इ'यां नच्चा दे होंदे, इ'यां आखै कोई सप्प न नच्चा दे। मोए गी एह् बी निं पता लगदा भला कोई थल्लै ठंड ऐ जां गर्मी ऐ। मोए बिला दे, गाना कोई बी होऐ, सारे नच्चे दे। मेरे भ्राऊ भतरीए दा ब्याह् हा नी, ते उत्थै ही में गेदी। ते हून आई आं थक्की दी हुट्टी दी। ते करनी आं अपने बुग्गे गी फोन करनी आं, भला ओह् केह् ऐ करा दा? ओह् निं आया ऐ, ओह् नराज होए दा नी, ओह् मेरे भ्राऊ कन्नै नराज होए दा थोह्ड़ा जेहा। ते उसी पुच्छनी आं भला केह् करा दा, केह् करा दा ऐ नी, है नी? करी लैनी फोन, है नी? Oh, no, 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 no. Hello, हाँ जी बुग्गा जी, क्या कर रहे हो? नहीं, आज मैं हिंदी में बात नहीं कर रही हूँ, आज मैं डोगरी में बात करूंगी। अच्छा, ये हिंदी है? अच्छा, चलो फिर मैं हून डोगरी बिच आई जन्नी ना। हाँ, सुन लो फिर डोगरी, सुनो मेरे कोला हून। केह् करा दे ओ तुस? आहो, कम्म लग्गे, मिगी बी पता, कम्म गै लग्गे दे ओ। में केह्ड़ी कोई उत्थै बेह्ली बैठी ही, में कोई इत्थै बेह्ली थोह्ड़े बैठी ही तुं'दे घर। में बी कम्म गै करा दी आं। हां, ते हून आई आं, थक्की हुट्टी। हां, तुसें आखेआ लैन आवेओ, ते तुस बड़े आए लैन। हां। हां, तुसें पूरी उम्र बिजी गै रौह्ना ऐ। टैम ते खरा मेरे कोल गै ऐ नी, मेरे कोल है गै छड़ा टैम ऐ। टैम ते छड़ियां गल्लां, तुस गै आखदे ओ, तुं'दा पूरा टब्बर गै आखदा मेरे कोल छड़ा टैम ते गल्लां न। आ, पुट्ठी गल्ल में गै कराई, तुस कराए पुट्ठी गल्ल, में कराई आं। आ, फिर तुस इ'यां रोह् चढ़ांदे होंदे मिगी। में आस्ता गल्ल करा दी आं, में आस्ता गल्ल करा दी आं। तूं मिगी निं सनाना आस्ता गल्ल करा दी। अच्छा, में हून, में मती बैह्स निं करनी ऐ, में थक्की हुट्टी आई आं, में लत्तें पीड़ां होआ दियां। मिगी एह् सनाओ भला, शामीं केह् खाना तुसें हून? आ, गोभी पेदा मेरे सवेरे दा, ते ओह् गर्म करियै ते खाई लैएओ। में अरमान करना, में थक्की दी आं उत्थै। उत्थै नच्चेआ नुच्चेआ ना थोह्ड़ा, भतरीए दा ब्याह् हा ते कल्ला कल्ला भतरीआ हा ते उत्थै नच्चना ते पौंदा गै। हां, तुसें ते बुत्थी दस्सनी होंदी कुसै गी ते में ते जाना पौंदा नी फ्ही। हां। आ, मी निं पता ऐ, गोभी पेदा ते फुलके आपे आनियै बनाई लैएओ, मेरे कोला निं पकदे। आ, मेरी निं हालत ऐ, मेरे कोला गल्ल निं होआ दी ऐ। आ, मेरे कोला निं पकदे हैन फुलके फलके। हां, ते होटला दा लेई आनेओ तंदूरी। हां। चार, में ओह् पेदे हे, फ्रिज्जै लग्गेआ गोभी, ते ओह्दे कन्नै खाएओ अज्ज, मेरे कोला निं बनदे पलै पलै। हां, ते उ'नें केह् देना हा? उं'दे जिं'दा ब्याह्, उ'ऐ दित्तियां चार मट्ठियां ते किश शक्करपारे, होर केह् देना उ'नें? भतरीए दा ब्याह् हा ते ओह् भ्राऽ ते दिंदा अंदर, ओह् जेह्ड़ी भरजाई आई दी कंजरी, ओह् दिंदी गै किश। ओह्दे कोला हून खूहियै लैनी में। अग्गें तुसें पता बी ऐ मेरे कन्नै मुट्ट मुट्ट न। आ, फ्ही में बल्लें गै करा दी, तुस मिगी जानियै जोर जोर लोआंदे ते फ्ही में केह् करां? आ, मिगी निं पता ऐ, अड़ेओ, गोभी पेदा ई ते आनियै ते खाई लैएओ। आ, में सेई जाना ते तुस आपे आनियै ते गर्म करियै खाई लैएओ। में थक्की हुट्टी दी, में निं करी सकदी। आ, एल्लै निं होंदे मेरे कोला प्रैस तुं'दा सूट। सवेरै ब्याह् ते में केह् करां, तुं'दे दोस्त दा ब्याह् ऐ। आ, मिगी निं पता ऐ, में हून द'ऊं दिनें आई आं ब्याह् दा ते मिगी लत्तें गड़ियां दियां होई दियां। अग्गें आई ही ना ते कोलै लग्गी ही, अग्गें किश निं कीते दा तुं'दी माऊ ने। लाए दा जोड़ा ते फिरा दी। हां, ब्हारी मारने आह्ली में मारी, पोचा में मारेआ। हां, सिफ्त बड़ी करनी तुसें अपनी माऊ दी, ओह् मिगी पता ना जेह्दे कन्नै बज्जा दी ऐ। हां, ते में निं खंदी तुं'दा सिर ऐ, ते मिगी निं ओह् करो ऐ मेरे कन्नै फालतू गल्लां। ते में तुसें इस्सै गल्लै फोन कीता, गोभी पेदा, ते ओह् आनियै ते फुलके जे बनाने होङन बनाई लैएओ, ते नेईं ते होटल आह्ला लेई जाओ तंदूरी, ते ओह् गर्म करियै ते खाई लैएओ। हां, ठीक ऐ फिर। लग्गे कम्म ते करो कम्म। हां, एह् चंगा फिर। अच्छा फिर, मेरे कोल निं ऐ टैम फालतू। ठीक। सारे मेरी माता, भैनें ते भ्राएं गी जै माता दी ते सारें गी राम राम। ते एह् वीडियो में इक छोटी जेही बनाई तुं'दे आस्तै, हस्सने आस्तै। जे वीडियो अच्छी लग्गी होग, लाइक, कमेंट ते शेयर ते सब्सक्राइब जरूर करना। जेह्ड़ा लाल ओह् बटन लब्भा दा ना, उसी जरूर दबाना। ते हून में थोह्ड़ा जेहा तुसेंगी अपनी गल्ल सनान्ना। हून तुं'दा जम्मू आह्लें दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना कि जेह्ड़ा मेरा वीडियो गी इन्ना लाइक ते इन्ने कमेंट्स ते इन्ने व्यूज़ आ दे न। मिगी बड़ी खुशी होआ दी ऐ कि मेरी वीडियो जेह्ड़ी बड़ी अच्छी चला दी ऐ ते तुसें लोकें गी एंटरटेनमेंट करा दी ऐ, हसा दी ऐ। डोगरी वीडियो ऐ, घरेलू वीडियो जिसी आखदे न, ओह् ऐ। बाकी सारें गी जै माता दी ते राम राम।